पिछले 31 जनवरी को मदारीहाट प्रखंड की एक आदिवासी बेटी की जिस तरह से निर्मम हत्या की गई थी, उसके बाद देश के अलग अलग क्षेत्रों में कई आदिवासी और गैर आदिवासी समुदाय द्वारा न्याय की मांग करते और दोषी को सख्त से सख्त सजा देने की मांग करते हुए प्रदर्शन भी किए गए। लेकिन फिर भी अभी तक दोषियों को सजा नहीं होने से समस्त उत्तर बंगाल के लोग चिंतित और आक्रोशित हैं। इसी को लेकर आज फालाकाटा प्रखंड के तसड़ी चाय बगान पीड़िता के घर में पूरे उत्तर बंगाल के अलग अलग क्षेत्र से आए हुए समाज सेवी और बुद्धिजीवियों को लेकर एक बैठक की गई, जिसमें पीड़िता के परिजनों के साथ साथ गांववासी भी शामिल हुए थे। जानकारी मिली कि बैठक में डुअर्स की बेटी रिखोमा को न्याय दिलाने के लिए समाज सेवियों द्वारा ठोस कदम उठाने को लेकर चर्चा की गई। इस दिन विशेष रूप से उपस्थित थे समाज सेवी पीटर मिंज, डॉक्टर जय प्रफुल्ल लाकड़ा, गोविंदा मरांडी, शिव टोप्पो और अन्य सदस्यगण। यहाँ रिखोमा के हमार बीच में इतना खाएं जेकर ऊपरे बहुत अत्याचार कराल गलक, प्रताड़ित करके ओके मुराई देवल गलक। उस घटना कर लेकर के हमरे आई जुकर दादा अनिल मुंडा के घर में हमरे सब कोई जमायत होली। हमरे मन के आदिवासी समाज में बहुत सा ऐसा घटना घटा थे, उ सब विषय लेकर के हमरे के चर्चा होलक और तब हमरे इस घटना के विषय से लेकर के हमरे बैठ करके एक निर्णय ले ली कि आने वाला दिन हमरे इसी तरह घटना के निंदा करीला और विशेष करके हमारी चर्चा होला कि ई घटना के लेकर के हमरे बृहत्तर आंदोलन में जाब। हमरे के आदिवासी समाज में हमार बेटी बहन मन के ऊपर में बहुत सा जगह में घटना घटा थे, तो हमरे मन ई घटना के लगिन हमरे तराई डुआर्स या तो पूरे पश्चिम बंगाल से लेकर के पूरे इंडिया में हमरे मन सोचिला ई घटना के प्रति जागरूकता फैला और हमरे जो दोषीदार है से के हमरे सजाए दिवाए के रहा, हमार बेटी रिखोमा के न्याय दिवाए के रहा, तभी हमरे के आत्मा के शांति होगी, हमार बेटी के आत्मा शांति पावी। शिकार लगिन हमरे मन आज यहाँ जमायत हुई के करके हमरे विचार कर ली और उस विचार के हमरे आगे तक बढ़ाए के लिए तैयार रही। जहाँ भी जाना हो हमरे मन जाए के लगिन तैयार रही। उका लगिन हमरे विशेष एक कमेटी भी तैयार करी थी, वो कमेटी का लगिन काम करी और हमरे मन सब मिल कर के माए बाप भाई बहन या जितना भी उपस्थित रही हमरे मन हमार बेटी रिखोमा के लेकर के बहुत चिंतित रही। आने वाला समय में न्याय दिवाए कर लगिन यही कमेटी काम करी और हमरे इकर लगिन जहाँ भी आंदोलन करे पड़ी हमरे हुआ जाप। पुलिस प्रशासन यदि सही काम नहीं करी बोले हमरे, किंतु पुलिस के भी हमरे मन नहीं छोड़ो।